अब आज के अखबार में का बरवा सब खातिर महत्वपूर्ण भी समझ ली, चूंकि आज 31 मई है। 31 मई के अखबार का खबर बा, कौन योजना रुआ काम के भाई जानल जरूरी बा। अगला खबर रुआ सब समझ ली। अगला जो खबर बा, व्यापक पैमाने पर पत्थर खनन के लिए बिहार में फिर से तैयारी कल जा रहा बा। चूंकि पत्थर अभी गिट्टी जो बा वो बाहर से आ रहा बा, तो काहे बाहर में पैसा दिल जी, काहे ना बिहार में आई। बिहार में 8 गो ऐसा जिला बा जहां से पत्थर खदान और पत्थर बढ़ुए, वहां से गिट्टी के उत्पादन संभावित हो सकला। पहले शुरू में चलत रहे गिट्टी के क्रेशर मिल, बीच के दिनों में जब डीएफओ के सासाराम में मर्डर भइल तो बंद हो गए रहे। अब ओकरा के फिर से चालू करे खातिर रिपोर्ट मांगल गई बा। कल मुख्य सचिव एकरा के बैठक कइले बड़न, खान भूतत्व विभाग के साथ एकरा में बैठक भइल बा और डिस्ट्रिक्ट से सर्वे रिपोर्ट डीसीआर रिपोर्ट तलब कइल बा। जल्दी डीसीआर रिपोर्ट आ जी, ओकरा बाद से कार्रवाई प्रारंभ कइल जाई। झारखंड से एकरा के खदान कोड़े के लीज जोन बढ़ुए, जोन जैसे लाइसेंस बा उजे से मिली, ये सब खातिर बात चल रहा बा। अच्छा खबर बा बिहार खातिर। बिहार से उत्तर प्रदेश छत्तीसगढ़ छोटे शहरों के लिए बस चली, ये भी बढ़िया बात बा। ओकरा बस जो चली, बस में बैठे वाले व्यक्ति यात्री के बीमा भी हुई, ये अच्छा खबर बा। शिक्षक के वेतन खातिर 72 करोड़ रुपया रिलीज हो गई बा। 7468 गो एएनएम नर्स के बहाली विभिन्न राज्य के विभिन्न जिला के हर अस्पताल और अनुमंडल तक भइल बा। अच्छा बात बा, उससे स्वास्थ्य व्यवस्था सुदृढ़ हुई। लेकिन नर्स लोग इलाज करे तब ही ना कि अटेंडेंस बना के घरे मत रहे। बहुत लापरवाही होता हॉस्पिटल में, चूहा पैरों को उतार देता। आज मुख्यमंत्री जी फिर एनएमसीएच में जाकर उद्घाटन के लिए बनी, तिब्बती कॉलेज के शिलान्यास के लिए बनी कि वो कॉलेज बनी। लगभग 250 से ऊपर करोड़ के लागत बढ़े। आ वो एनएमसीएच में चूहा पैर को उतार देता, तो एकरो पर ध्यान देवे की जरूरत बा। सवर्ण आयोग बिहार में गठित भइल बा। अब तो चुनाव में 4-5 महीना बाकी बा, सवर्ण आयोग गठित हो गई। कितना दिन रही भगवान जाने, दूसरा के सरकार आई तो हटिए जाई। नीतीश जी रही तो कहीं कंटिन्यू रही। तो में महाचंद्र प्रसाद के उपाध्यक्ष और राजीव रंजन जी जेडीयू के जो उनका उपाध्यक्ष समेत 3 गौर सदस्य बनावल गई बा। एगो सवर्ण आयोग के लॉलीपॉप चुनाव आयल बा, तो उसे थमावल गई बा। देखिए कितना लाभ और कितना नुकसान हुई। लाभ अभी तक तो पता नहीं चलत। दूसरा एगो बहुत अच्छा खबर बा, ट्विन सिटी के तर्ज पर विकसित हुई बोध गया, गया जी और नालंदा राजगीर। तो अच्छा बा, पर्यटक के दृष्टिकोण से अगर ट्विन सिटी का मतलब है कि एक जगह नहीं तो एक जगह से दूसरा जगह, तीसरा जगह, चौथा जगह आराम से जा सकिना, वही सर्किट वही रेंज में बनेला। ऐसे करा के गठित कल गई बा, तो ये अच्छा खबर बा। और एक डेवलपमेंट हुई तो एक तो बिहार में राजस्व है, दूसरा पर्यटक अहन तो लगातार घूमिहन, अच्छा बढ़ुए। सर्विस और कृषि क्षेत्र में बेहतर प्रदर्शन को देखते हुए 6.5% तक विकास दर भारत के रही, ये बहुत अच्छा बात बा। एकरा पर ध्यान देवे के जरूरत बा। प्रदेश में एक सप्ताह में मानसून आवे के खबर आ गई बा। मानसून आवे के खबर आओ तो मानसून होत नहीं है, बारिश पड़त नहीं है, जम के उमस के गर्मी बा पटना।